नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी गाना रहे लोटस म्यूजिक के यूट्यूब से, जो कि गाना के नाम रहे खेसारी रही है ट्रेंडिंग में, पवन रही है पेंडिंग में। तो इ गाना के जो कि लेकर बहुत सारा विवाद हुई बा, ओहि पर जो कि बहुत सारा जो कि फैन बानी, जो कि पवन सिंह जी के ऊपर जो कि कुछ गलत शब्द गलत गाड़ी उड़ी देकर जो कि पोस्टर गलत बना का सोशल मीडिया पर शेयर करे बानी। वही पर जो कि खेसारी लाल यादव जो कि 17 आदमी पर केस कैले बानी, वही पर जो कि 2 आदमी गिरफ्तार हो गया, 15 आदमी अभी न गिरफ्तार हो गए। तो ऊपर आप लोग के बता दी कि खेसारी लाल जी गाना गले बानी, उ गाना आप लोग भी जाकर सुन सकते बानी लोटस म्यूजिक के यूट्यूब चैनल पर। जो कि गाना बाजो की कोई भी विवादित गाना ना बा, कोई भी विवादित गाना ना बा। तो आप लोग का जो कि खेसारी लाल जी के राइटर के नाम बा पवन पांडे। तो वही पर जो कि खेसारी लाल यादव जी और अपन राइटर के पवन पांडे के नाम धक गाना गले बानी और एल्बम के नाम बा। तो इ पर बहुत सारा जो कि ऐसा गंदा लोग बा जो कि भोजपुरी इंडस्ट्री में जो कि सोचले बानी कि खेसारी लाल यादव जी जो कि पवन सिंह पर जो कि गाना गले बानी, वही पर जो कि अभद्र मतलब गाड़ी के साथ गंदा गंदा फोटो बना कर खेसारी लाल जी पर गाना भी गले बानी बहुत सारा। तो वही पर जो खेसारी लाल जी गुस्सा में आकर लाइव आइले बानी और लाइव के माध्यम से भी समझाले बानी और 17 आदमी के ऊपर केस कैले बानी खेसारी लाल जी। उसमें से जो कि 2 आदमी गिरफ्तार हो गए, 15 आदमी बाकी बा। जिस जिस आदमी पर गिरफ्तार केस होइल बा उसके तरफ तो झेल ही के पड़ी, काहे कि अब केस होइल बा तो उनका आपका जे आईना बयान तक पकड़ावे करी। तो यही आप लोग के बता दी कि पहले कुछ बोले से पहले कुछ सोची, काहे कि पोस्टर बा जो कि खेसारी है ट्रेंडिंग में, पवन है पेंडिंग में। तो खेसारी लाल यादव जो कि पवन सिंह पर न गले बानी, क्योंकि उनका राइटर के नाम बा पवन पांडे। तो हक बनता कि राइटर के नाम गाना में मिले के चाहिए। तो वही पर गाना के नाम के हिसाब से पोस्टर बनाएल बा। वही पर बहुत सारा भोजपुरी के गंदा तो कि सोच वाला उ सब ऐसे कैले बानी और खेसारी लाल जी के ऊपर गाड़ी देले बानी और गंदा फोटो और बहुत सारा बनाइले बानी। तो वही पर खेसारी लाल जी गुस्सा में आकर लाइव भी आइले बानी और केस कैले बानी। वही पर जो कि 2 आदमी गिरफ्तार होले बानी, 15 आदमी भी बाकी बा। तो आप लोग हमनी के साथ मान रही जैसे आगे अब कुछ भी खबर आई अगला आदमी के बारे में, तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर हम। तो आप लोग खाली हमनी का चैनल भोजपुरी हिट न्यूज चैनल के साथ बन रही। फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।